धर्मराज हे कौन? पांचों भाई पांडव में ते भीम अर्जुन लदाव में हार गे। देखो धर्म उदास बैठे, लेकिन दुर्योधन कहने लगे, कहे धर्मराज, अभी और बाकी हे दू झन। नकुल सहदेव कहे प्यारा। भाई हो, जब नकुल सहदेव के ऊपर उंगली उठाए दुर्योधन हे तौन, तो आज प्रजा हे तौन दुर्योधन ला धिक्कारने लगे, कहे प्यारा। आज प्रजा धिक्कारने लगे, कहे कांवरो, वाकई में ताकत से नहीं सके तो आज छल के प्रयोग करना लगे। कहे हे दुर्योधन, आज तैं आज पांचों भाई पांडव ला बुला के ओकर साथ अन्याय करत हस। हे दुर्योधन, कम से कम ऊपर वाले ला तो डर, कहे सियाराम। जय सियाराम। ऊपर वाले ला तो तैं डर, आज घट घट के वासी भगवान श्री राम ला तो डर, कहे सियाराम। जय सियाराम। अउ घट घट में बसे हे सियाराम। जय हो। खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। ए, घट घट में बसे हे प्रभु राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। घट घट में बसे हे सिया राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। ए, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। खोजे ला हंसा कहाँ जाबे राम, खोजे ला हंसा। ये ले। खोजे ला हंसा कहाँ जाबे राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। खोजे ला हंसा कहाँ जाबे राम, खोजे ला हंसा। ये ले। हे घट घट में बसे हे प्रभु राम, खोजे ला हंसा। जय हो। भाई हो, देखो यार, धर्म हे तो माँ, देखो यार, ये तीन नकुल सहदेव ला दाव में लगा दिए। दुर्योधन कहने लगे, मामा श्री, नकुल सहदेव दाव में लगे हे, बिल्कुल 6 के पासा फेंको, कहे सियाराम। मामा शकुनी पासा चाल के फेंकने लगे, 6 के दाना, कहे सियाराम। अउ चारों भाई ला धर्म दाव में हारन लागे राम। अउ जेला ये दे प्रजा भैया देख सियाराम। राजा धर्म हे तौन चारों भाई ला हार गे दाव में सियाराम। देखो धर्मराज उदास बैठे सभा में, लेकिन दुर्योधन देखने लगे, कहे धर्मराज, आज चारों भाई ला तैं दाव में हार गे हस, पर भी आज तैं ऐसे चुपचाप मौन साधे बैठे हस। अगर चारों भाई ला वापस पाना हे तो अपन आप ला दाव में लगावो, नहीं तो मैं खेल यहीं रोक देता हूँ। काबर जे घमंडी मन के घमंड ला तोड़ना रहिस, ओला मैं जीत चुके हूँ, तुम जा सकते हो, कहे सियाराम। लेकिन धर्म कहने लगे, दुर्योधन, हे रघुकुल रीति सदा चले आई हो राम। अउ प्राण जाही पर वचन न जाई, कहे सियाराम। हे दुर्योधन, राजा हरिश्चंद्र हे तौन अपन पत्नी, अपन बच्चा ला बेच दिस, अपन आप ला नीच के हवाले कर दिस, लेकिन सत्य के साथ नहीं छोड़िस। का मैं अपन आप ला बचा के दुनिया में नाम कमाहूं? कहे मामा श्री, चलो धर्म दाव में लगे हे, पासा फेंको, कहे सियाराम। दुर्योधन कहने लगे, मामा श्री, राजा धर्मराज दाव में लगे हे, बिल्कुल ये समय 18 के पासा फेंको, कहे सियाराम। भाई हो धर्मराज पूरी तरह से आज मामा शकुनी के आज जाल में फंस चुके हे। धर्म कुछ नहीं सुझत हे, कभी भगवान ला याद करे, कभी इस देव माँ उमा भवानी ला याद करे। मैया रक्षा करो दाई, रक्षा करो, कहे सियाराम। अउ तोला दुर्गा कहो कि माँ काली हो राम। चारों धाम मा तोरे पुजारी भवानी हो। अउ का मैं चढ़ावां तोला दर्शन दे दाई हो, कइसे मनावां तोला दर्शन दे दाई। तोला दुर्गा कहूँ माँ काली, चारों धाम मा तोरे पुजारी भवानी हो। का मैं चढ़ावां तोला कसम दे दाई हो, कइसे मनावां तोला कसम दे दाई। तोरे लइका दाई रोवत हों तोर बर, तोर बिना मैं उदास हूँ। जय माता दी, जय माता दी। ओ, तोरे लइका दाई रोवत हों तोर बर, तोर बिना मैं उदास हूँ। अर्जी करत हों मैया, बिनती करत हों, रखे रखे तोरे बिना ए मोरे जिंदगानी, कैसे जावत होथे जिंदगानी भवानी हो। मामा शकुनी पाछा चल के फेंकने लगे। दाना कही सियाराम। ओ पांचों भाई गा दावे में रामा। हरि बोल। ये दिन हरन गा लागे हो रामा भवानी हो। पांचों भाई पांडव अपन आप ला दाव में हार गे सियाराम। देखो, पांचों पांडव सब हमेशा झुका के बैठे हैं, लेकिन दुर्योधन देखने लगे, कहे धर्मराज, आकर दुर्योधन इतना पत्थर दिल के समझ के हंसता है। वाकई में आज प्रजा कही दुर्योधन पत्थर दिल के हे, धर्म के भाई होते हुए भी धर्म ले एक मौका नहीं दिस कही भैया, मैं तोला एक मौका और देवत हूँ। तोर पास ओ मूल्य हीरा हे, ओला तो आजमा के देख कहे सियाराम। जय सियाराम। धर्म कहने लगे दुर्योधन, यहाँ तक मैं अपन आप ला दाव में हार चुके हूँ। ऐसे कौन से वस्तु हे जेला दाव में लगावंव कहे सियाराम। जय सियाराम। लेकिन दुर्योधन कहने लगे, धर्मराज, तो नारी द्रौपदी ला दाव में आजमा के देख, मैं वादा करत हूँ, ए बेखत बाजी पलट गई तो जितना हरे सबला वापस कर दूँ कहे सियाराम। जय सियाराम। दाई हो, दुर्योधन के मुख से द्रौपदी के नाम सुने पांडव हे तो आज आग बबूला हो के ललकारने लगे। अरे पापी, अपन गंदी जुबान से द्रौपदी के नाम में जुबान कहे सियाराम। जय सियाराम। अउ धर्म शांते गा पांडव लला। जय हो। ये दिन सभा में करन लागे। भाई हो, धर्मराज हे तौन जुआ में बैठे हे अउ जानथव ना, जुआड़ी मन के मारे धोए चावल नहीं बाँचे, शराबी मन के मारे फुटहा बर्तन नहीं बाँचे महतारी हो। जेन शराबी मन जुआ अउ शराब के लत में डूबे रथे ना, ओला कोकरो चिंता नहीं रहय, घर परिवार के चिंता नहीं रहय, लोग लइका माँ बाप के चिंता नहीं रहय, ओला खाली नशा में डूबे रहना ही पसंद हे कहे सियाराम। काबर खुद बर्बाद होवत हे ओ नशा में, अउ ओकर साथ साथ पूरा परिवार ला बर्बाद के उल्ले जावत हे, नशा हे तउन कहे सियाराम। भाई हो, वही नशा के कारण आज जवान जवान बहिनी मन विधवा के जिंदगी गुजारत हे। काबर? आज नशा में खोखला होके आज बड़े बड़े जवान भाई मन के मृत्यु होवत हे कहे सियाराम। बड़े बड़े दुर्घटना के शिकार वही शराब हे महतारी हो। देखो, शराब पी के गाड़ी चलाना ना, ये नशा के कारण घटना के संकेत हे। ओकर फल ल आज बहिनी मन हे, आज भोगत हे कहे सियाराम। राजा धर्मराज हे तो देखो, नारी द्रौपदी ला दाव में लगा दिए। दुर्योधन कहे मामाश्री, पंचाली दाव में लगे हे, बिल्कुल एक तो कहे सियाराम। जय सिया राम। राजा धर्मराज इतना लाचार विवश हो गए, आज भगवान ला बारंबार याद करने लगे, पुकारने लगे। माँ उमा भवानी ला याद करे, मैया, तैं एक नारी होके मोर नारी ला बचा ले दाई, मोर नारी ला बचा ले मैया, मोर नारी ला बचा ले, कहे सिया राम। जय सिया राम। मोर लाज के बचैया मैया, शारदा वो ज्ञान दे दे हो राम। मोर लाज के बचैया मैया, शारदा वो ज्ञान दे दे हो राम। अब ज्ञान दे दे दाई वो ज्ञान दे दे हो राम। ज्ञान दे दे मैया वो ज्ञान दे दे हो राम। अब ज्ञान दे दे दाई वो ज्ञान दे दे हो राम। ज्ञान दे दे मैया वो ज्ञान दे दे। ए, शेरा वाली अम्बे गा, शारदा वो ज्ञान दे दे हो राम। आज राजा धर्मराज विवश लाचार हे, कहे सिया राम। राजा शकुनी पाछा चल के फेंकने लगे। दाना, कहे सिया राम। अउ पांचों पांडव नारी ल दाव में हारन लागे राम। ओ हारन लागे राम। पांचों भाई पांडव नारी ल दाव में हार गे। दुर्योधन हे धनुष के ललकारने लगो। बड़े राजकुमार जैसे सर में ताज लगा कर बैठे हो, ये सर के ताज नहीं प्यारा। द्रौपदी, आज तोला पांचों पति के अभिमान नहीं, वो पांचों पति मोर मुट्ठी में हे द्रौपदी। वो अंधा पिता ल अंधा कहिके अपमान करने वाली, याद रखबे तोर हरण करहूं पूरा नारी जाति। कहे सिया राम। फौरन हाजिर हो, कहे सिया राम। अउ सुन के गा मंत्री दिन दौड़त मरे सिया राम। सभा के वो रे चल। राजकुमार की जय हो। राजकुमार की जय हो। कहे सिया राम। दुर्योधन कहने लगा, "ओ मंत्री, जाओ द्रौपदी के कक्ष में, द्रौपदी को फौरन बुला कर लाओ।" ये दुर्योधन का आज्ञा है। कहे सिया राम। आज्ञा गा लेके मंत्री ये दिन मरे सिया राम। जो आज्ञा। भवन के वो रे चलन लगे। भाई हो देखो, मंत्री हे तन जाके द्रौपदी के कक्ष में निवेदन करने लगे, मैया, आपकी सभा में बुलावा हे, चलो चलो, कहे सिया राम। द्रौपदी कहने लगे, हे मंत्री, कहीं नशा पान करके तो नहीं हस तैं? काबर सभा में एक दो नहीं, पूरा पांच पति बैठे हे अउ पांचों पति के होते हुए एक नारी के बुलावा। हे मंत्री, नारी के बुलावा सभा में कब होथे, पता हे तोला? नारी कोई अच्छा कार्य करे रही ना, तो मान सम्मान करे के खातिर बुलाही। अगर नारी से कोई भूल होही तो दंड दे के खातिर लेकिन मोर से कोई काम नहीं होहे। हे मंत्री, स्पष्ट बतावव, अइसे कौन से घटना घटे हे सभा में? मैं एक क्षत्राणी हों, हर मुसीबत के सामना कर सकथों, कहे सियाराम। तब मंत्री कहने लगे, मैया, आपके पांचों पति आप ला दाव में हार गे हे दाई। चलो चलो, सभा में बुलावा हे मैया। चलो चलो, कहे सियाराम। द्रौपदी कहे, करम फुट गे भगवान, आज मोर पांचों पति मोला इतना अभिमान रहिसे, वो पांचों पति मोला दाव में हार गे। हे मंत्री, जाके धर्मराज ले ये पूछ के आवव, कहे अपन आप ला पहले दाव में हारिस कि द्रौपदी ला, कहे सियाराम। ओ मंत्री गा रामा, मंत्री गा रामा, भैया चले लागे रामा। राजकुमार की जय हो, राजकुमार की जय हो। जय सियाराम। जय सियाराम। मंत्री, तोला मैं द्रौपदी ला बुलाए बर भेजे रहेंव, लेकिन तैं खाली हाथ आवत हस। कहाँ गे द्रौपदी, कहे सियाराम। मंत्री कहने लगे, हे राजकुमार, आज द्रौपदी बहुत समझाओं, बहुत मनाओं, लेकिन साफ इनकार कर दिस, सभा में आए बर नहीं आथे, कहे सियाराम। जय सियाराम। दुर्योधन आग बबूला हो गे। आज द्रौपदी के गुस्सा ला मंत्री के ऊपर उतारने लगे। दुर्योधन ललकारने लगे, आपसे छोटा सा काम नहीं हो सकता, अपने मुख से कहे सियाराम। मंत्री गा रामा, मंत्री गा रामा, भैया चले लागे रामा। दुर्योधन देखने लगे, कहे पिताश्री, अभी दुशासन यहीं थे, कहाँ चले गए? दुशासन। फौरन हाजिर हो, कहे सियाराम। जय सियाराम। रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम। दुशासन हे तउन देखने लगे, कहे भैया, पांचों भाई पांडव के नाटक ल बहुत देर के देखत हंव। पांचों भाई पांडव तोर दास बने रहे। सर्वश्रेष्ठ गदाधारी भीम, सर्वश्रेष्ठ गांडीवधारी अर्जुन, नकुल सहदेव, राजा धृतराष्ट्र। मैं बहुत प्रसन्न हूँ भैया दुर्योधन, मैं बहुत प्रसन्न हूँ, कहे सियाराम। दुशासन, जाओ द्रौपदी के कक्ष में और द्रौपदी को फौरन बुला कर लाओ। अगर ये ऐसे नहीं आते तो बाल पकड़ कर लाना, कहे सियाराम। दुशासन कहने लगे, भैया दुर्योधन, एक एक भुजा में तो 10,000 हाथी की ताकत है, वो द्रौपदी क्या चीज है? सियाराम। अब आज्ञा गले के सियाराम, चलन गा लागे सियाराम। दौड़ते हुए गए दुशासन हे तउन, अउ द्रौपदी के आज महल के दरवाजा ला धाम से लाते मारे, अंदर प्रवेश करने लगे, कहे सियाराम। सियाराम। दाई हो देखो, आज द्रौपदी हे तउन चौंक के खड़े हो गे दुशासन। आज मोला तैं कौन सा अपराध के तैं सजा देवत हस? हे दुशासन, इतना बड़े साम्राज्य के आज कुलवधू कहत लागे, आज मोर साथ ऐसे व्यवहार। हे दुशासन, मोर स्थिति वो हे भैया, कि मैं जाए में असमर्थ हूँ, कहे सियाराम। देवी द्रौपदी बारंबार निवेदन करने लगे, दुशासन, आज मोर वो स्थिति हे कि मैं सभा में जाए में असमर्थ हूँ, मोला छोड़ दे, कहे सियाराम। लेकिन दुशासन कहने लगा, द्रौपदी, आज तोला पांचों पति तोर दांव में हारे के समय नहीं सोचिस, मैं कुछ नहीं जानों, ये दुर्योधन के आदेश हे, तोला जाना पड़ही, कहे सियाराम। दाई हो द्रौपदी बारंबार निवेदन करने लगे, देवी द्रौपदी हे तो, लेकिन दुशासन एक न माने, कहे सियाराम। देवी द्रौपदी हे तो आज बारंबार निवेदन करे, लेकिन पापी दुशासन एक न माने, जोर जबरदस्ती द्रौपदी के बाल पकड़ के घसीट के उहें लाने लगे, कहे सियाराम। द्रौपदी कहने लगे, हे कृष्ण, आज मोला बहुत बड़े अभिमान हो गिस हे प्रभु। आज मोला कृष्ण भक्ति के अभिमान रहिस हे, मोला पांचों पति के अभिमान रहिस हे। हे कन्हैया, रक्षा करो, कहे सियाराम। अरे पति हरो हरि मोर, रक्षा करो प्रभु जी, ये तोरे सिवा मोर जग मा कोनो नइये रामा, ये तोरे सिवा मोर जग मा कोनो नइये रामा। पति हरो हरि मोर रक्षा करो। आप देवी द्रौपदी रोते नहीं रोकते हुए सभा को आने लगे सियाराम। पति हरो हरि मोर रक्षा करो प्रभु जी, ये तोरे सिवा मोर जग मा कोनो नइये राम। ये तोरे सिवा मोर जग मा कोनो नइये राम। हे कन्हैया, आके रक्षा करो प्रभु, आके रक्षा करो कन्हैया। दुशासन, ये पांच पति और रानी द्रौपदी, जिसका मान और सम्मान किया, द्रौपदी वस्त्रहीन करके। आओ, जय सियाराम। जय सियाराम। भाई हो, देवी द्रौपदी देखने लगे, जहाँ राजा धृतराष्ट्र हे, गंगा पुत्र भीष्म हे, बड़े बड़े महारथी हे, जहाँ मोर पांचों पति हे, लेकिन धिक्कार हे वो समाज ला, जहाँ नारियों का सम्मान ना हो, कहे सियाराम। जय सियाराम। ओ पर नारी अति सुंदरी, कि मत लगावो अंगे हो राम। रावण के 10 शीश कटे, पर नारी के। हो दुर्योधन, वही पराई नारी के खातिर लंकापति राजा रावण के सोने के लंका जल के राख होगे। अब भी वक्त हे, सुधर जा, नहीं तो कौरव कुल विनाश। कहे सियाराम। लेकिन दुर्योधन दुशासन ललकार, द्रौपदी, जो होगा सो देखा जाएगा। कहे सियाराम। देवी द्रौपदी सभा में अकेली होगे। आज भगवान ला पुकारने लगे, कन्हैया, आके लाज बचा ले स्वामी, आके लाज बचा ले, कहे सियाराम। घनश्याम बंसी बजैया हो राम, प्रभु लाज बचैया हो राम। आज देवी द्रौपदी रोने लगे, बिलखने लगे, कहे सियाराम। आयो चरण। द्रौपदी। लगे अउ जाने लगे। आंचल फैला के कहने लगे, हे पितामह, ये भला नारी के लाज बचा ले पितामह, ये भला नारी के लाज बचा ले, कहे सियाराम। गंगा पुत्र भीष्म कहे, बेटी द्रौपदी, एक बार रोके के प्रयास करे बेटी, आज मैं खुद अपमानित हो गया द्रौपदी, लेकिन मोर आशीर्वाद तोर साथ हे, कहे सियाराम। अउ जा पर कृपा राम के होई हो राम। अउ ता पर कृपा करे सब कोई, कहे सियाराम। बेटी जेकर कोई नहीं रहे, ओकर पिता, ओकर परम पिता परमात्मा हे। ए मोर आशीर्वाद तोर साथ हे, कहे सियाराम। अब आशीष गा दे के भीष्म पितामह बैठन गा लागे हो राम। घनश्याम बजैया हो। देवी द्रौपदी हे तो राजा धृतराष्ट्र चलने लगे सियाराम। देवी द्रौपदी रोने लगे, कहे, हे पिताश्री, दुर्योधन दुशासन ला रोक ले पिताश्री, दुर्योधन दुशासन ला रोक ले पिताश्री। आज द्रौपदी के लाज बचा ले, कहे सियाराम। दाई हो द्रौपदी रो रो के चिल्लावत हे। आज देखो राजा मौन साधे बैठे हे। आज राजा के कान जूता लेगत हे सियाराम। महाराज। द्रौपदी हे तो कहने लगे, भगवान, तो राजा के ये हाल हे, तो आज पता नहीं मोर पांचों पुतली के कौन सी अवस्था हे, जो सर झुका के बैठे हे, कहे सियाराम। जय सियाराम। माया में आके हो राजा, न्याय ला भुलाए हो राम। ए, माया में आके हो राजा, न्याय ला भुलाए हो राम। माया में आके हो राजा, न्याय ला भुलाए हो राम। हम दो दिन के जिंदगी मा रामा, दो दिन के जिंदगी मा रामा, दो दिन के जिंदगी मा रामा, प्रभु ला भुलाए हो राम। माया में आके हो राजा, न्याय ला भुलाए हो राम। माया में आके हो राजा, न्याय ला भुलाए। आज द्रौपदी कहने लगे, हे धरती माँ, बाप को कोरा लेके जाने हो दाई, अपन कोरा को छुपा ले मैया। आज द्रौपदी कहाँ जाके अपन मुँह ला दिखाही, हे धरती माँ, हे द्रौपदी अपन कोरा में छुपा ले मैया। दुर्योधन चिल्लाने लगा, दुशासन, अब तक द्रौपदी के नाटक ला तैं का देखत हस? द्रौपदी वैसे ही दिखाओ, कहे सियाराम। भाई हो द्रौपदी हे तो देखने लगे, यहाँ बड़े बड़े सूरमा हे तो आज सभा में द्रौपदी के तमाशा देखत हे। सब के सब आज सर झुका के बैठे हे। धर्मराज हे तो धर्म के रक्षा करत हे। देखो, पत्नी के इज्जत दांव पे लगा हे, धरती माँ का इज्जत दांव पे लगा हो, बहन बेटियों का इज्जत दांव पे लगा हो, और हम धर्म का रक्षा करते रहे, ऐसे धर्म को कहे सियाराम। लेकिन पांचों पति में से भीम बलि ला सहन नहीं होय। आज पत्नी के अपमान हे तो भीम बलि उठ के ललकारने लगा। अरे पापी, अपन गलती जुबान से, द्रौपदी के नाम में जुबान कहे सियाराम। ए दुशासन, मोर पत्नी के बाल पकड़ के घसीट के लाने वाले पापी, इसी सभा में अखंड प्रतिज्ञा करत हूँ, बिना तोर भुजा उखाड़े नहीं छोड़ों, कहे सियाराम। लेकिन दुर्योधन दुशासन ललकारना, तुम हमारा कुछ नहीं बिगाड़ सकते। ए जाओ, इसमें तुम्हारा नहीं है, कहे सियाराम। ये सभा में ऐसे कौन से माई के लाल हे जो दुर्योधन दुशासन ला रोक सकथे? बुला लो, कहे सियाराम। देवी द्रौपदी अकेली हो गई सभा में, चिल्लाने लगे, कन्हैया, आज लाज बचा ले स्वामी, आज लाज बचा ले, कहे सियाराम। बहुत देर से तेरे चरण में पड़ी हूँ। बहुत देर से तेरी चरण में पड़ी हूँ श्याम, प्रभु आते आते बहुत देर करी हो राम, हरि आते आते बहुत देर करी हो राम। ए, बहुत देर से दुशासन कहने लगे, द्रौपदी, कोई आने वाला नहीं। और तो दुशासन कहने लगे द्रौपदी से, हे प्रभु, बचा लो स्वामी, हमारी कन्हैया। चरण में पड़ी हूँ। भाई हो, देखो द्रौपदी हर नारी ला वही संदेश देना चाहत हे बहनों। देखो कितना अत्याचार होत हे नारियों के साथ में। अब भी दहेज के लोभी मन बेटी मन ला जिंदा जलाए बर नहीं छोड़त हे। हवस के दरिंदा मन ह आज अनाचार करके बेटी मन के हत्या करत हे। आज दुनिया ला दिशा निर्देश देने वाले बाबाओं को देखो, आज बेटी के समान शिष्या मन के साथ अनाचार करके हत्या करावत हे। आज बेटी मन के 35 टुकड़ा करके पेट में भरत हे। इतना अत्याचार बढ़ गे हे दुनिया में, कहे सियाराम। सियाराम। द्रौपदी कहे, बहनों, द्वापर में तो एक ही दुशासन रहिस हे, लेकिन आने वाले घोर कली काल में दुशासन के कमी नहीं। आज गली गली, शहर शहर में, कहे सियाराम। सियाराम। बहन बेटियों से निवेदन है, अपने पहरावा पहनावा ओढ़ावा में ध्यान देवो, यही हमारा अनुरोध है, कहे सियाराम। सियाराम। आज खाली फिल्म, आज टीवी सीरियल देख के आज सब बिगड़त हे। आज पहनावा ओढ़ावा ला सुधार के रखो, कहे सियाराम। सियाराम। आज दाई हो देखो, आज द्रौपदी यही संदेश देना चाहत हे बहनों, आज पापियों के साथ संघर्ष करो, ताकि उकर हौसला आज बुलंद ना हो, कहे सियाराम। द्रौपदी अपन आप ला बचाए के खातिर देखो दुशासन के साथ संघर्ष करत हे, लेकिन देखो आज एक नारी है द्रौपदी है, तो आज द्रौपदी के सामने शक्तिहीन होने लगे, कहे सियाराम। दुशासन के सामने द्रौपदी शक्तिहीन होने लगे। देखो यार, द्रौपदी समझ गे, कहे, हे कृष्ण, तोर बिना आज मोर जिंदगी अधूरा हे प्रभु, आके लाज बचाओ, कहे सियाराम। दोनों हाथ जोड़ के द्रौपदी है तौन अपन आप ला भगवान श्री कृष्ण के चरण कमल में अपन आप ला सर्वत्र निछावर कर दी, कहे सियाराम। दुख हरो द्वारिका नाथ, दुख हरो द्वारिका नाथ, हरे कृष्ण। चरण मैं तेरी हो राम। हरे कृष्ण। दुख हरो द्वारिका नाथ, चरण मैं तेरी हो राम। मोरे पति राखो गिरधारी हो रामा, मैं दुखिया चरण तुम्हारी हो राम। मोरे पति आज भगवान है गौरा भक्त के लाज बचाए के खातिर हमारे पहुंचने लगे सियाराम। राम कृष्ण कन्हैया बंसी बजैया, अउ श्रीश प्रभु सभा में बढ़ावे हो राम। भजो सिया राम हो राम। दुष्ट दुशासन भरी सभा में, द्रौपदी के चीर खींचन लागे राम। रामा भजो सिया राम हो राम। रामा भजो सिया राम हो राम। मोरी पति राखो गिरधारी, मैं दुखिया चरण तुम। हे कृष्ण। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम। नारी नारी मत कहो, नारी नर के खान हो राम। नारी से नर होत है, ध्रुव प्रहलाद समान कहि सियाराम। हे दुशासन, तैं माँ के अपमान करत हस। जउन माँ के गीला में सो के बच्चा ला सूखा में सुलावत हे, अपन खून पिला के बेटा बेटी ला ओ योग्य बनावत हे, जउन देश के सरहद में खड़े होके अपन प्राण निछावर करके देश के रक्षा करत हे, ओ मुकन माँ के अपमान करत हस तैं। धिक्कार हे तोला कहि सियाराम। 12 में 12 धिक्कार हो रामा, प्रजा गा देवन लागे हो। रामा भजो सिया राम हो। मोरे पति राखव गिरधारी हो रामा, मैं दुखिया। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम, राम भजो राम हो राम। भाई हो भगवान हे, तउन देखो यार, भक्त की लाज बचाए के खातिर वहाँ साड़ियों के अंबार लगाने लगे, कहे सिया राम। रंग बिरंगे साड़ी के रामा, लगन लगे भंडार हो। आप लगन लगे भंडार हो रामा, जेला देखे संत सभा में हो रामा। रामा भजो सिया राम हो राम। मोरे पति राखो गिरधारी हो हरि, मैं दुखिया चरण आई हो देखो यार, दुशासन के एक भुजा में तो 10,000 हाथी के ताकत हे। एक झटका मारे तो 40 गज साड़ी बाहर आवे। अउ लगातार चीरे दुशासन हो रामा, सभा में खींचन लागे हो। रामा भजो सिया राम हो राम, रामा भजो सिया राम हो राम। रामा भजो सिया राम हो राम। मोरे पति राखो गिरधारी। जल्दी राख दुशासन। चरण तुम। जल्दी से। तीर खींचते खींचते, काबर परहित सरिस धरम नाही भाई हो राम। पीड़ा सम नहीं है भाई, कहे सियाराम। दुशासन परीक्षित के समान कोई धर्म नहीं है। पर के पीड़ा ला ज्यादा, अपन ला कम समझना, इससे बड़े कोई धर्म नहीं। आज भगवान के दिए हुए ताकत के दुरुपयोग करत हे। भगवान हर प्राणी ला सुंदर ताकत दे हे, सुंदर सुखी परिवार चलाए के खातिर, डूबत ला बचाए के खातिर, परमार्थ में लगाए के खातिर, लेकिन तैं अपन ताकत के दुरुपयोग करत हस, पराई नारी के अपमान में लगावत हस, कहे सियाराम। अउ आठों गा अंग में दर्द हो रामा, ओकर समावन लागे हो रामा। राम डगमग डगमग कदम हो रामा, धरती में डोलन लागे हो रामा। राम भजो सिया राम। मोरे पास राखो गिरधारी, मैं आयो चरण तुम्हारी। मोरे पास राखो। राम भजो सिया राम हो राम। राम भजो सिया राम हो राम। राम भजो सिया राम हो दुशासन है तो धड़ाम से धरती में गिरने लगे। बोलिए श्री कृष्ण चंद्र भगवान की जय हो। बोल मोर मुकुट बंसी वाले की जय हो। देवी द्रौपदी कहने लगे, हे कृष्ण, मोर मुख में कोई शब्द नहीं है प्रभु, कोन मुख से तोर बड़ाई करों? हे कन्हैया, कोन मुख से तोर बड़ाई करों? कहे सियाराम। मोहना रे मोहना श्याम, छलिया रे छलिया राम। मोहना रे मोहना, छलिया रे छलिया राम। गौआ चरावय, बंसी बजावय, गौआ चरावय, बंसी बजावय। तोरे जय होवय श्याम, मोर लागे बसैया। तोरे जय होवय श्याम, मोर लागे बसैया। छलिया रे छलिया। भाई हो, गंगा पुत्र भीष्म कहने लगे, महाराज, जो होगे सो होगे, अब तो पांडव के धन संपत्ति ला वापस करो, कहे सियाराम। तब गा के राजा धृतराष्ट्र ऐलान करने लगे, पांडव के धन जायदाद ला वापस करत हों, कहे सियाराम। लेकिन दुर्योधन कहने लगे, जीते जीते हुए बाजी ला वापस करना खेल के अपमान हे। आज मैं पांडव के धन ला जबरदस्ती नइ छीने हंव, चौसर खेल में जीते हंव, लेकिन मोर एक शर्त हे, पांचों भाई पांडव ला 12 वर्ष के बनवास, 1 वर्ष के गुप्तवास भोगना पड़ही। अगर एमे पांडव ला सफलता मिल जही, तब सोचहूं, कहे सिया राम। जे स्वीकारे हो रामा, रामा, पांडव ए दिन हो रामा, ए सभा में रामा, करन लागे हो राम, ए स्वीकारे हो रामा, ए स्वीकारे हो रामा। भाई हो देखो, पांचों भाई पांडव हे तो 12 वर्ष के बनवास ला स्वीकार करके देखो आज अपन प्रजा से आशीर्वाद लेने लगे, कहे सिया राम। पांचों भाई पांडव हे तो राजा धृतराष्ट्र से आशीर्वाद लिए, भीष्म से आशीर्वाद लिए, सब महर्षि से आशीर्वाद लेके कहे सिया राम। अउ नारी साथे हो रामा, रामा, भाई हो रामा, धन्यवादे हो रामा, चावन लागे हो राम, चावन लागे हो रामा। आओ दाई हो, आपके बीच में एक फाग गीत के बाद में आप सबसे विदा लेबो, कहे सिया राम। बोलिए श्री कृष्ण चंद्र भगवान की जय। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ए, मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, ए, मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। जय हो। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। अरे छोटे से श्याम कन्हैया हो, अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए। छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के, ओ भुइयां लहसे जाए, भुइयां लहसे जाए। ऊपर में बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ए, छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के, भुइयां लहसे जाए, भुइयां लहसे जाए। ऊपर में बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया हो। मुरली बजाए, मुखा मुरली बजाए। जय हो, मुखा मुरली बजाए। बोलिए श्री कृष्ण चंद्र भगवान की जय। बोलिए बजरंग बली की जय। बोलिए सियापति रामचंद्र की जय। बोलिए शीतला मैया की जय। आज के आनंद की जय। आज के आनंद की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। विश्व का कल्याण हो। धरती माता की जय हो। गौ माता की जय। अपने अपने माता पिता गुरुदेव की जय। हर हर महादेव शिव शंभु पार्वती पतिये नमः। न सर झुका के ताली बजाइए, न सर उठा के ताली बजाइए। ये प्रभु राम का दरबार है भक्तों, यहाँ दोनों हाथ उठाइए और मुस्कुरा के ताली बजाइए। जोरदार ताली बजाइएगा। बहुत ही शानदार प्रस्तुति, उत्कृष्ट प्रस्तुति, बेजोड़ प्रस्तुति रही आपकी। जय बजरंग राम धुनी परिवार डोटोपार के राम भक्तों को आप सभी सुन रहे थे, देख रहे थे और इनके सुंदर झांकी दर्शन का भी लाभ ले रहे थे। एक साथ जनमानस को गायन, वादन और कथा गायन का भी और साथ साथ झांकी दर्शन कराकर जनमानस को आह्लादित करते हुए त्रिवेणी स्नान कराया है। निश्चित रूप से देवियों सज्जनों, जब